नहीं, मेरे साले के आग लगी, उनका ही खड़ी चोट बुलाया, जितो नू कहे थे, हम आप छोड़ जावांगे। तू तो ना, जब तै ब्याह होया ना, तू तो उन्हें कोसण लाग रहा है, हैं? कोसण साले काम में ऐसा करे, कोसण का। काम कर दिया है? ये काम कर दिया, आगे न मर दे, मरेगी गाड़ी नीचे आएगी। फिर तू क्रॉस ना करा सकता, तू तो चाहे हम हाँ, मेरे सिर पे बैठ ले बिनोड़। सिर पे तो तू बैठाता कोना ना, तो तेरे सिर पे भी बैठा मैं। और कसर भी छोड़ रखी, सारा मीठा मीठा खून चूस लिया। हाँ, तेरा खून, तेरा खून, तन्ने तो मेरा सब के मैं खा लिया, तन्ने खा लिया रे, मेरे ससुराल रांड, मेरा जी तो ऐसा करे, तेरे धर दूं, फिर माणस देखे ना, धर तू गाड़ी तले दे दे ना, तू धरे क्यों? फूक दे मन्ने पे। हाँ, चल, चल। मर्दे नू ना, क्यों कड़े करवा मेरे जी ने। हाँ, कड़े। भात मोड़न गई थी, हूँ धक्के खान ना गई मैं। तो भात, मेरे सारे डूब रहे से। 500 रुपया की चीज ले गया था, सुसरे ने 50 रुपये पकड़ाए भी दे के भी। हाँ, तो तू नू मर है रुपया पे, तेरे कमी से क्या है की है? मेरे घर के दे ले जब तेरा भोपा भरा है। कमाऊं सूं। कमाऊं। दोनों आता है। के रुपये पे क्या ती मरा है? 50 रुपया में तेरा क्या? तो सारे बट्टे की तो मां ने सीधा कर ले। और क्या करेंगे इस तबाह दे? सारे डूब रहे जमाए। बड्डे का भी ना मोड़ का थी बात। इधर इकट्ठा ना जा सकूं थी मैं। इधर क्या कहता, मेरे सुसरे के दाग में दाल में भी टोटा से। घणा मन्ना बोल जाए, पहला बताऊं, तो तू तो मार कर राजी, मन्ने भी मेरे कुणबे ने भी, तू देख कर राजी कोना, मन्ने भी दे दे और मेरे घर क्या में गोली दे दे मन्ने। लखण ऐसे कर रहे हो, सारे गोली, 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 थम लोग किते खाई में गिर। हाँ, खाई में गिर, हाँ। तू गेर, खाई में गिर। तेरी छाती पर नुआ मूंग दलूंगी, तू मन्ने गेर का दगा खाई में। तू किते ना मूंग दले, क्यों तमाशा दिखवा रिया, के ले। तू बैग ने तो पकड़ ले फिर, हैं? लेके ना चल। ये तेरे सुसरा ना मन्ना अगदानी इसके ठा ले। अरे, अगन हो ले, चल, चल। इतना भूंडा लोग मेरा पल्ला बांध दिया, कर्म फोड़ दिए, इतना मेरे कर्म फोड़ दिए। अरे कर्म तो तेरे बाप ने फोड़ दिए मेरे। ये ना, ना, मैं ना बस मेरे गले। जब तक ना आपको थे एक ब्याह हो जा, ब्याह हो जा। तेरा बाप का था जी बोल। ले, बिजली आ रही आज तो। के बेरा कितनी देर रुकेगी, प्रेस मार दूंगी ना। रोटी ला दे, नहीं मैं लत्ते के लागी रहेगी। हाँ, तो लत्ता के लागण में बैठी थोड़ी थी, सवेरे की काम का लाग रही हूँ। तमने दाऊ नु बेरा है, अक माँ घरा कोने आज, कितना काम खंड रहा है, करवा नहीं सको एक आधा। हाँ, इब घर का काम भी मैं करवाऊँ, खेत का तू कर लिए तो जाके। हाँ, हाँ, एक छोटी सी बात के कह दी, थारी तो ईगो पे बात आ गई। मैं नू ना कहंदी, अक घर में रह के बर्तन भांडे धो, पर डांगरा का तो गेल ला के करवा ही सको सो। दुनिया के माणस करवावे है काम। दुनिया के माणस ही करवाते होंगे, पर मेरे पे ना होए वो काम। क्या ना हुआ था, भारी है काम करना तो आगा आगा। इब रोटी पोओगे के भूखा ही चला जाऊं? दिन में आ जियो, इब 7 बजे उठान पहले रोटी पोण लगी ने, इतना घाम आ जाएगा, यो आंगन भी भरण में ना होगा मेरे पे तो। फिर मैं नुए चक्कर काटे जाऊं, खेत ते उरे, उरे ते खेत में। हद कर दी माणस, थोड़ी देर में माँ आ जाएगी, बाबू ने भेज दूंगी लेकर रोटी। ठीक से तो माया बदली है ये। क्या है का सुख कोनी इस माणस ने, बस इनका तो आंगलियां के इशारा पे काम हो, मशीन सूं, लुगाई थोड़ी सूं। सुना के? खड़ी हो ले। हाँ। हाँ के, टेम तो खड़ी होया कर, जिस टेम भाभी उठे उस टेम उठ्या कर। भाभी ने तो काम करना हो है, ज्यां तो बखत तो उठे है, मन्ने क्यों उठाओ हो? तन्ने काम कोनी करना होंदा, बहू से तू इस घर के, काम तो करना पड़ेगा। फिर बहू हूँ तै, इसका मतलब पूरा दिन मैं काम में लागी रहूं, मेरे पे कोनी हो काम कुम। क्या तो कोनी होवे, काम तो करना पड़ेगा, इब नहीं दो दिन पाछे करना पड़ेगा। जब काम ना करेगी तो ये न्यारे होके बैठ जाएंगे, फिर एकली करना पड़ेगा ना। अपना काम तो सब करया करें, हर काल न्यारे होते चाहे ईब हो जाओ, मन्ने उस बात का ठेका कोन्या। बावली हो रही के, न्यारे हो जाओ, तन्नू बेरा है, न्यारे होया पाछे कितना काम हो जाए है। अरे इब तो भाभी हाथ बटवा देगी तेरे गली, पाछे एकली की पांख पाटेंगी तेरी। मेरी पांख कोना पाटे, नू कह दे न तम न्यारा कोना होना चाहते। अरे तो क्यों होना है न्यारा? बावली हो रही है, सारा गांव थूकेगा। इब ती मेरा बाप पर कोनी होए कदे न्यारे। देख श्याणा, मेरी बात सुन, ना तो मन्ने घरा काम करया और ना मैं आड़ा करूँ। हाँ, न्यारा होगा तो मैं अपना काम कर सकूँ, बाकी पूरे लैंडे का अपना काम बस की है कोन्या। पानी तो आड़ा मर रहा है, तने पीहर में तेरी माँ ने तू लड़ा के राखी है, तने काम कोनी करया, नू कह दे ना मेरी बाण कोनी काम करने की। हाँ तो कोनी मेरी बाण, मेरे पीहर ने लड़ा के राखी थी, तम भी राख लो, थारे के ब्याह ही कोनी आ रही। अपना बस की ना है इसे लड़ाने और ये करने चोचले, ठीक से काम करना पड़ेगा तने। और नू देख लिए टाइम, मैं ड्यूटी पे भी जाना और मन्ने ये लत्ते प्रेस पाने चाहिए, समझ में आ गई? इतना करड़ा ऑर्डर मार दिया जो तो ल्याके तनखा मेरे हाथ में धरे है। वा तो सारी अपनी माँ के भोबे में तार दे है, याड़े पानी मरे है। ब्याह के क्यों लाया था जब लाड़ लड़ाने बस की ना तो। एक गिलास जूस का प्याण जोगा भी ना होया, घर तक नू आई थी प्यासी। हाँ, तेरे जूस पीण के लक्षण बखत है जी, ये बखत है जी, आगी बखत है। के तने पहाड़ तोड़वा लिया, बता। तोड़वा लिया पहाड़। और उठे जाके बस जाए, घर कोन दिखता। तू उल्टा मत पड़्या कर, तन्ने बेरा मैं के काम गई थी, वो तू बड़ा मन्ने भेजे सै। हाँ। शालू, ए शालू, चाय पाणी बणा दे बेटा। आ गई बेटा, खुश रहो, खुश रहो। हाँ माँ, तावळे आ गए, किमे बखत तै चाल पड़े थे के? ए बखत तै आ गए, जब भी इसका सुहाण कोन्या, यो तो के तै न्यू चाह के तो उड़े बस जा, इन्हें ल्याणी पड़गी ना मैं, जब इसका भड़क हो रही सै। के बात माँ, न्यू ही लड़ते आए हो के सारे राह? ए बूझ जा मन्ना, सारे बाजार में जुलूस काढ़ के धर दिया इसने मेरा। हाँ, मन्ने जुलूस काढ़ दिया, तू बड़ी आराम तै चालण लाग रही थी। मैं तो आराम तै आई थी, मेरे घर क्यां ने गाल कौन बकै था, तू ना? फिर काम करेंगे, गाल खाण के तो बकूंगा। ये देख ले, आड़े में टिकता। चाय पींदे होगे, चाय बना दे। बना दे, भूखी आ रही सूं, जूस का गिलास भी ना प्याण जोगा है यो। कोई ना, मैं किमे खाण का ही बना दूँ और चाय भी बना दूँ। ठीक। ए, वा ना उठी सै रिया? माँ, थमने तो बेरा उसका तो, इब उठण का कड़ै टेम होया, 11, 11:30 बजे तक उठेगी। फिर बेटा उसने ठा देती, काम कुम हाथ बंटवाओ है तेरा, ये कोई अच्छी बात थोड़ा ना, ओढ़ाणी तै सोए जाएगी वा। हाँ माँ, रोज का काम है, और न्यू के अच्छा लागे है, मैं जाके गेट बजाऊंगी। अच्छा तो ना लगता, पर बेटा कोई बात ना, हम समझावांगे ले। और वो भी माँ, उसने काम करना तो ना आता, के फायदा फिर, मखा दुखी होवेगी, करना मन्ने ही। कही तो थी इस तै, तू कोई बात ना, चाह पाणी लिया। देख लिया इब, या तो आगा आगा लागी रहे, और उसने देख, इतनी जा उठ भी लियो ते, तेरे तै कितनी बार कही थी, अपने तै ऊंचे खानदान में रिश्ता मतना लेवे, पर तू ना मान्या। तो मन्ने के गलत करया था? मन्ने न्यू बेरा था ना। और चल एक बात बता, उन्हें काम ना आंदा तो कोई बात कोनी, तू क्यां खातर? या बहू सै, सिखा दे उसने काम। फिर सिखाओ जब ना, जब उठ के आवे। हाँ, तू ना आराम तै समझा, अपने ढाल गेरो उसने, जी पड़ेगी। नया नया बालक कित्ते भी जाओ सै ना ब्याह, तो उन्हें टाइम तो लागे ही उठे सेट होने में। देख, समझाण में ना, उस ती समझाया जाया करे जो समझण की कोशिश करे। मन्ने तो लागते ना उसके लक्षण, हैं, उठ के बखत तो ना आ सकते के तन्ने लागता कोनी, ते इसने ना समझाई होगी वा, हैं? हाँ, तो तू समझा दिए। मैं तो मैं कह दूंगा हितेश तै। हितेश तो भतेरा समझदार सै, वो ना कह देगा घर के काम धंधे में हाथ बंटवावे, हैं? उसने नहीं दिखती उसकी भाभी एकली लागी रहे। हाँ, तो कर लेगी किमे बात कोनी, मैं कर लूंगा बात उससे, समझा देंगे, मान जाएगी। तो सर न्यू थोड़ी होया करे, कितना काम करूंगा मैं एकला? मेरे पे मेरा ही कंसल्टेंट मारया। तो न्यू ठीक है। के हो गया? किसकी गेल्या बहस लाग रहे थे करण? किसे गेल्या ना यार, तन्ने बेरा ना कितना काम करूँ मैं ऑफिस का। रात ने 11-11, 12-12 बजे तक लगा रहूँ, फिर भी इनका धाप कोनी आ रही। इब वो एक जना छुट्टी पे चला गया, उसका काम भी मेरे ती दे दिया, न्यू बोल्या तू भी यो कर, बता के न्यारी तनख्वाह देंगे, उस आली में तै आधी दवा दो, कर दूंगा मैं तो काम। क्या था उसका काम तुम क्यों करोगे? 25,000 बुल्ली दे हैं, उसमें एक कति मोल लेण हो रहे तुमने। अरे यार, या तो दिक्कत सै प्राइवेट कंपनियां में, देवें 25,000 है, काम 50,000 का मांगे ही। फिर क्यां तै बावले हो रहे हो, छोड़ दो ही नौकरी ने, मार दे लात। जब नौकरी छोड़ दूंगा तो खांगा के? मेरे पै तो खेती भी ना होवे, बाण छुट ली मेरी भी। एक बात बताऊं, गाम में रह के गामड़ुआ बरगा दिमाग हो गया थारा। थोड़ा ही दिमाग ने चला लो, शहर में जाओ हो नौकरी करण। तो के करूं मैं इबे? इस तै अलावा चारा भी के है? का तो फिर दूसरी कंपनी देखनी पड़े, वो भी इतने रुपये देंगे। तुम समझे नहीं मेरी बात ने। मैं तुमने नू कहूँ, अपना खुद का बिजनेस करो। इब तुम नौकरी करो हो, फिर तुम दूसरे नौकरी दोगे। सही है, और बड़ा मजाक कर दो, शर्म ना आई तन्ने। खुद का बिजनेस कर लो, इतने रुपये लागेंगे, कित तै ल्याऊंगा? फिर रुपये कमी है थारे? कमी ए सै, बाबू बेचारा खेती करे, पाँच चार किल्ले हैं। थारे बाबू तो खेती करे है, मेरा बाबू तो खेती ना करता, उसका तो रुपया है। तुम बिजनेस की तो सोचो, सारा मेरा बाबू ला देगा। जब होंगे जब दे देंगे आराम आराम तै, ना टाल कर देंगे। छोरी खातर के भी इतना ना कर सकते, हक तो मेरा भी है। साची का दे देंगे ना रुपया पापा जी? बड़ा पागल आदमी, जब मैं कहण लाग रही, मेरी बात टालेंगे के वे? तो एक काम करिए, फिर बात करके देख लिए। मैं तो बात कर लूंगी, मेरी तरफ तै तो कति नू समझो बस आ गए। ठीक। तुम देख लो के बिजनेस करोगे। देख लिया, बिजनेस तो मेरे ध्यान में है। और तड़के जाऊँ रिजाइन दे के आऊँ, इसी नौकरी की मन्ने किमे ना जरूरत ही। हाँ, और सुनो, माँ बाबू आगे जिक्रा करने की जरूरत कोनी है। बेमतलब में पागल वाली बात करेंगे फिर भी। उन्हें तो बस एक ही चीज दिखेगी, म्हारा छोरा नौकरी करे है। जै साल डेढ़ साल घाटा भी लग गया, तभी तो ना सिर पा के नाचे हैं कति। क्यों, ठीक है। बतानी है जब। हाँ, दाम सुथरा बेनिफिट होगा, जब बता दूंगा, कह दूंगा इतने रुपये, हमारी खुद की कंपनी है। हाँ, बस। राजी की राजी। हाँ, फिर देखिए तो सब ना अच्छा लगेगा। हाँ रिया। ये क्या कर रही है? दिखता कोना, बाल बाहूं हूँ। थोड़ी देर पहले तो आंगन में कुर्सी घाली बैठी थी, इब तू स्यामी आड़े बैठ गी खोल के बाल। ए इस घर की बहू है, घर में तेरा जेठ भी रहवै सै, सुसरा भी रहवै सै। हाय, कान कायदे भी किमें होते होंगे। कौन से कान कायदे की बात करे तू? यो घर मेरा भी है, जित जी करेगा उड़े बैठूंगी और जित जो जी करेगा उड़े वो काम करूंगी मैं। मेरे ते सिखाण की जरूरत ना है। क्यों ना सिखाऊंगी, जिठानी हूँ आखिर तेरी। अर बड्डी का यो ही तो फर्ज हो है, अक छोट्या ने सही गलत की समझ देवे। और जब मैंने बताई है तो के गलत सै? ये गवार वाली बात ना मेरे आगे करण की जरूरत ना है। और रहगी शिक्षा देण की, तू अर मन्ने शिक्षा देगी? जा चली जा खड़ी हो गाड़ी ते। क्यां तै री न्यू कुकर बोले है तू? क्यां तै ना बोलूं मैं? अपनी हद में रह के बात करया कर मेरे ते। ये तो हद में ही सूं। ये बेबे, यो देख, साची पूछे ने, यो खुला नाच मेरे पे तो देख्या जावे कोना तेरा। तेरे पे कोन देख्या जाता ना? ना। नहीं देख्या जाता ना? इन आंख्यां ने फोड़ ले के मीच ले, पर मेरे ते मन्ना कहवे। ये तो मेरी आंख फोड़न पे आगी, तू सुधर जा ने। क्यों सुधर जाऊं मैं? तेरी मान के क्यों सुधर जाऊं? मेरे लोग के टुकड़े पलाण आले आदमी हो तुम। हे राम, आए उसके टुकड़े क्यों पलाते हमें? तेरा जेठ के कमाता कोन्या? अरे इस घर में जितना अनाज आवे, अर खेत का जो सामान आवे ना, डांगरां तक का खाण का, बेबे म्हारी मेहनत का आवे सै, सलीका ले ले बोलण का किमे। कल्ले गेहूं आए तो काम चाल गया, फिर इन गेहूं मुंह मार लिया करो, हैं? नूण, मिर्च, मसाला, घी, सब के म्हारी कमाई तै आंता होगा, ये लत्ते पहर रही है, ये भी हम ल्यांते होंगे। अर गेहूं तो चाल गया थारा काम। हाय, तन्ने तो खूब करी बेबे। ए, आज तक मैं इतने साल हो गया, मन्ने तो इतना हिसाब किताब ना आया। तन्ने 2 दिन होए आई, तन्ने बेरा पाट गया, कुण कमा के ल्यावे अर कुण बरते सै। हिसाब आण खातर ना, एक तो औकात होनी चाहिए और दूसरा होना चाहिए पढ़्या लिख्या। इसे इतने के बुच्चे घर की है तू। के बात होगी? मैं तो बाहर आंगन में थी, आड़े ती आवाज थारी पहुंचण लाग रही उड़े ती। अरे माँ, मैंने तो सिर्फ नू कही थी, मखा बेबे थोड़ा कान कायदा रखा कर, नू क्यां तै रहा करे, मैं तो मेरे घर क्यां तक पहुंच गई, आड़े तक बोला, तो हम तो मेरा दे ओढ़ो पैरो सो। बेटी, ये ठीक है, माँ। सिर पे पल्ला भी ना करी, सब हो जाएगा। सुनो मेरी बात, इसकी मेरे लेण की ना मेरे आगे कोई जरूरत कोना है। देख, मेरे ठीक है लेती बेटी, ना, मेरे आगे मेरे मना लो। अगर जब मैं आड़े बैठ के बाल बाहूं हूँ, तो थारे के दिक्कत है दोनों सासू बहू आगे? ये तो बाहर भी नू खुले मुंह बैठे सै। फिर और के चाह, मैं और घूंघट करके बैठूं के? तिरपाल घेर दो मेरे ऊपर है। माँ। बेटी, घूंघट की बात ना, सिर पर तो कम से कम ये तो कान कायदे होया करे। घर क्यां ने भी सिखाया होगा, घर में और ससुराल में अलग-अलग तरीके तै रहा करे। थारा बेटा बतावै था, कल आंगन में कुर्सी घाली बैठी है, वो गमछा करके मुंह पूरन आ गया, या नहीं उठी। मैं उठूं भी कोन्या। और रही दूसरी बात, मन्ने ना थारे चोचले ना आंते, शर्म आख्या की होया करे, वा राखे रही हूँ, उसने खुलवाओ मन्ना तुम। तो वो ठीक है। की शर्म बेटी, सिर पे पल्ला करके भी कर ना, मेरे पे कोना। तू तो चुप रह। शहर की रह और छोरी हूँ, ठीक है, ना आज ती करया और ना मैं करूँ और ना मेरे पे होवे, और मेरे ती टॉर्चर करने की जरूरत नहीं है, समझाऊं मैं। मन्ने क्यों इसका ताती फूकणी लगा दी टॉर्चर करने में? मन्ने तो जायज बातें कही थी। ताती फूकणी ला देगी तो आड़े खड़ी रहोगी तू। मतलब मैं पागल पकड़ के भिड़ा कोन दूंगी? नहीं, मैं पागल हूँ कि थमने समझाना, तुम कोई सी भी ना मानती। तो मन्ने क्यों समझाओ तुम? उसके सिर पर चढ़ रही है। ले जा अपनी ने, समझा ले, ले जाके बाहर बैठा ले, पुचकार ले। घर तो लिकड़ जाए। मन्ने तो कही कोना। जा, तू अब जा बेटा, जो काम कर ले जा, मैं इन्हें समझा दूंगी, जा। ठीक है, कुकर घूरे है। पड़ी रह। आई माँ, यो के सांग सै? सांग तो इसका मेरे भी समझ में ना आ रहा, पर कोई बात ना, इब नई नई सै, थोड़ी समझा दे, मान तो माँ, नहीं, नहीं, नू थोड़ी होया करे, इसका तो कुछ होता पैसे का घमंड है। तेरा घर क्यां का के है, तेरा धणी का के है, कोई मतलब है यो? भला तू तिगनी भी भला मेरा धणी की कमाई की पैर है। कोई बात ना बेटी, ये बात तो इसकी सारी गलत है, पर कोई बात नहीं, इसे समझा के देखां, के तो मान जाएगी ना, फिर के मोरे फैसला लेना पड़ेगा। ठीक सै माँ, देख लियो, समझाओ तो, और अगली समझे तो। बाकी मैं तो आइंदा इसते किमे ना कहूँ, इसी कह कह ने खुद बेहुदा होणा सै। ना ना बेटी, बेहुदे क्यों होवांगे? किमे ना किमे तै राह घाट काढ आएंगे। ना माँ, वो कहा करे, बोले इज्जतदार अपनी इज्जत तै डरे, अर नुगरा सोचे मेरे तै डरे। वाए कहानी होगी अपने घर में तो। इसने टोक के खुद की बेइज्जती करवानी। बेरा ना, आज यो दिन देखा, कल के देखना पड़ेगा। देखो पापा, मन्ने आपके जमाई तै कती साफ साफ कह दी, अक आप बिजनेस करो, छोड़ दो या नौकरी, और मेरे पापा आपका पूरा सपोर्ट करेंगे। ये आपके हाथ में है, मेरी इज्जत रखोगे अक मेरी बेइज्जती करोगे। बेटी, मैं थारी क्यों बेइज्जती करूंगा? मैं तुम्हारी बेइज्जती नहीं करना चाहता। जो भी किमे सै ना, वो थारा ही है, और जो जिस चीज में तेरे बटेऊ का इंटरेस्ट हो ना, वो कर लेगा। जितने पैसे ले जाने हैं, तू ले जा। पापा, मन्ने आप तै यही उम्मीद थी। Thank you, आपने ना मेरे कालजे का कती बोझ हल्का कर दिया। हे मेरी बावली बेटी, तन्नै आण की भी जरूरत ना थी, तू फोन नै कर दे यार, उड़ै मैं तन्नै फोन पे गेर देंदा पैसे जितने जरूरत थी। इस बात का तो बाबू मन्नै बेरा था, फिर मन्नै न्यू सोची अक जाणा ही ठीक रहोगा, के बेरा कल नै पापा के सोच जा। अरे बेटी, तू मेरी इकलौती बेटी है, मैं तेरे बारे में के सोच सकूं हूँ? तेरे सिवा मेरा है कौन इस दुनिया में? मेरा जो भी किमे है ना, सब कुछ तू ही तो है। या बात तो है। बाकी पापा, मैं न्यू कहूँ थी, कैश दोगे अक चेक दोगे? बेटा, जिस तरह तन्नै जरूरत हो ना, चेक की जरूरत हो तो तन्नै चेक दे दूंगा, अर कैश की जरूरत हो तो कैश ले जाइए। फिर न्यू करो आप, कैश में ठीक रहोगा, चेक तो बैंक में लाओ, फिर कढ़वाओ, बहुत पंगा हो जाए। तम ना मन्नै कैश दे दो। ठीक है बेटा, तन्नै मैं कैश दे दूंगा, पर तू न्यू बता, तन्नै कितने के रुपये की जरूरत? बाबू, तम देख लियो बिजनेस में कितने के रुपये की जरूरत पड़ेगी, 60-70 एक लाख तो दे ही दो, बाकी कमी पेशी होगी तो मैं फोन कर दूंगी आप धोरै। देख बेटा, इतना कैश तो घर नै पाओगा नहीं, लेकिन जितना है उतना तू ही तो ले जा, और बाकी मैं ना खुद लेकर तेरे धोरै आ जाऊंगा। बात तो ठीक है बाबू, फिर आइयो तुम तावले। ठीक सै, मैं जल्दी आ। देख लिया, आच्छी बात सै के उनके घर क्यां धोरै फोन कर, हैं? आज ती ये बड्डी नै तो कदे कदम ना ठाया यो, अर वा चली गई बिना बताए घर नै, हम आड़ै ढूंढण लाग रहे हां। और तो आ जाण दे हितेश नै, समझा दूंगा, अब तो कह दूंगा, और के करूं, फांसी थोड़ी दूं। तू तो कहे जागा, समझा दूं, किम्मे ना समझाता तू, समझाओ तो आज तो या नौबत ना आवै। तो के बेरा हितेश तै पूछ के गई हो, उस तै कह गई हो। पूछ के गई हो, पूछ के गई, हितेश नहीं बता दे म्हारे ती। यो भी आखिर उसका गुलाम हो रहा है, यो के बताओगा? तू सारी हाण कलह मन्या करया कर, कोई दिमाग नै शांति भी दे ले, सिला राख ले इसनै, ना पाट जाए खोपड़ी कोई। बात सुन ले, तम दोनों बाबू बेटा है ना, उनके रपियां तले दब रहे होगे, पर मैं ना दब रही, अपने घर में यो कांड होण कोन्या दूं मैं। बाबू, माँ किते ना किते सही कह रही है, हितेश नै समझाओ, घर का माहौल खराब कर राख्या उसनै। बेटा, यो ना समझावै, इसके तो नाक को माखी ना बैठण देता, पर आज जो काम होया ना, आज ये किते अपने घर नै चली गई अर कल किते और चली गई, तै हम गाम में मुंह दिखाण के लायक ना रहां। क्यों उल्टी सोचण लाग रही सारी हाण? अर फिर के कहे, पैसा नीचे दब रहे सां। मन्नै जरूरत कोन्या किसे की अठन्नी की। फिर कमाऊं सूं ही बे। बोलता क्यों ना, क्यों ना बोलता? सांस ना पाड़ता तू उनके आगे। तो बहू तै मैं बोलता अच्छा लागूंगा के? फिर उसके बाप धोरै तो फोन कर दे। तो एक बार हितेश तै बात कर लेण दे, पाछै करांगे बात उठै। कर ली तन्नै हितेश तै बात, तू ना करे कुछ भी। मन्नै समझाए जागा, इसनै कहे जागा, मन्नै कहे जागा। तो खेत में तेरा बाबू संगवाओगा के? खेत उरे बैठा रहूं तो। फिर घर के मसले भी संगवा दिया करे। तो घर के मसले बेरा पाटे है जी, कह दूंगा। मैं तो शुरू दिन तै कहती आऊं, उसनै समझा दे, वो बहू नै समझा दे। ना, कोई बात ना, तू कर लिए, तू समझा दिए, तम काम कर लिया और कोई बात ना, नू करता आण लाग रहा तू। अरे तो हाथ जुड़वा दे, जा, क्यों मेरा माथा खराब करे, आ जाण दे, कह दूंगा। हाथ तो कौन है थी कि मैं जोड़ दूंगी, ठीक सै, तू करे कोन्या किमे भी, बता दी मन्नै तेरे ती। खेत में चले जाइए भाई, वो स्प्रे ल्या के धर राखी, वहां मरवाई उसमें बाड़ी में। ना घर की, बस स्प्रे ठा ले जाइए। मुंह ठावै, चाल पड़े है, सारे की आप अपनी मर्जी चला राखी सै इननै। इसे दर्द है माँ? इससे में घणा हो रहा है बेटी, ये दर्द दर्द तो नुए चालते रहेंगे बुढ़ापे में। तू नू कर, इसनै ले जा ऋतिक नै, अर दो दिन पाछै त्योहार सै, अपणे किमे साड़ी सूट ले आइए। ओहो माँ, मैं के करूंगी ब्याणी जाके? अर ऊं भी खेती बाड़ी का काम करां, हर साल की ढाल तम आड़ै तै ल्या दियो मन्नै तो एक सूट, 2 घंटे वो पहरणा हो है, फिर घर में तो काम आणा नहीं। आ गई तू? आ गई? के बात? आणा कोन्या था के माँ? अक देख के राजी कोन्या? देख के राजी कोन्या? तू किसी बात करे है? अर नू बता, तू तड़के भी बिना बताए लिकड़ गई, अरे दिन छिपे आई है, हैं? किमे शर्म कर ले। माँ साची कह रही है, आजकल का टेम खराब सै। अरे म्हारै भी नू, तू ना बड़ी नी, इतने नू रह गया, कुछ हो तो ना गया हो, कित रह गई? बेबे, बहू बेटियां नै ना बखत तै घरां बड़ जाणा चाहिए आके। या जो तेरी काली जीभ है ना, या जो सोली नी चालै ना, तो ओली भी मतना चलाया कर इसनै। तू तो चाहवै है मैं किते मर ज्यां, खर ज्यां, है ना? चाहे तो मैं तड़के बता के कोन्या लिकड़ी, या है ना, या भांजी मारे मारे, अर फिर जो काम बनना था ना, वो भी नहीं बना। इतनी नसेद है या। आई, किमे तो शर्मा लो, हैं? जब कट्ठी होगी, जब भिड़न लाग जाओगी, या तेरे फायदे की कहती होगी। कम से कम तू नू देख ले, तू कित जान लाग रही है, बता के चली जा, हम कित नाट जाएं। आए माँ, जाण नै के भाज के जा थी, मैं अपने घर आ गई थी। इसनै और बता के जाऊंगी, बताऊंगी तमने, बोलेगी चर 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 बीच में या। तू इसनै बात के लिए क्यों घसीट्या करे? तो या बात के लिए बोले क्यों करे? जब मैं थारे तै बात करूं तो उसने जरूरी के बीच में टांग देनी? ये तो इतनी खरी लागू, मैं तो बेबे टाल कर दूंगी। फिर टाल कर दिया कर। इन्ने तो बता के चली जाया कर। ओ काम मेरा है, मेरी बराबर की सासू है, मेरी मर्जी बताऊं कि ना बताऊं, अपने धणी ने बता के गई थी ना। सासू कदे बराबर नहीं ना होया करे, बेलखणी। बेलखणी, तेरे मेरे बराबर की गई है, मैं अपने बराबर की ना कहती। ठीक सै, अर अपने धणी ने बता के गई थी, सब तै बताना मैं जरूरी ना समझती। वो धणी भी तेरा ही गुलाम हो रहा है, तेरे पल्लू में बंध रहा है, उन्ने भी म्हारे तै ना बताई। तो जब ब्याही आ रही हूँ तो मेरा ही गुलाम होगा माँ, अब किसी और का करोगे? इब क्यां तै दिन छिपा है, इन्नू बता नहीं, इब तो बखत आ जा रे। बताऊंगी क्यां तै मैं दिन छिपे। इसमें के ले रही? इसमें ले रही हूँ सांप और तेरी घेटी का लड़वाऊंगी। तू सांप ने तू कमरे में खोल लिए, रहण दे। देख माँ, छोड़ सारी बातां ने, क्यों छो में होई रह्या करे। देख, करवा चौथ है, मैं सूट ले आई, यो तो ले आई मैं थारा। नू सस्ता कोन्या है, 1200 रुपया ले रही हूँ। सुथरा है सूट तो। ये देखो, या बनारसी साड़ी है मेरी, पूरे 2500 की लाई हूँ। एक या साड़ी लाई मैं, एक दिन मैं पहरूंगी और एक रात ने चांदना पाणी देती है ना। एक सूट ही हो रहा, कोई आ जाएगी वा कहाणी कुणी सुनाण आली, उसते भी तो देणा पड़ेगा। ये सबकी ढाल नू थोड़ी है, म्हारे के नहाण खाण ने है ही नहीं। अरे या देख लूंगी मैं, पहरूंगी तो पहर लूंगी ना, इसी आ रही है 500-700 रुपये की, इन पकड़ा दूंगी, पहर लेगी। ना जी तो तेरा भी करता होगा ना महंगे महंगे लत्ते पहरने। नहीं, इतने महंगे लत्ते पहर के कड़े जाना हमने। कहूँ ना मैं, तू भी जा बिहाणी अर लिया। ए माँ। माँ, ले आओगी कितने? ल्याण खातर रुपये चाहिए हैं। ए बेबे, रुपये। रुपया का तो बेरा कोनी, पर मेरी माँ एक बात जरूर कहा करदी, बोले, पड़ोसी ने देख के अपने घर में आग नहीं लानी चाहिए। लाइए भी मन्ना ना, मन्ने देख के आग लाओगी ना तो सलग कर राख हो जाएगी। तन्ने नहीं लागता तू किमे घणी बोले है? बड्डे छोटे के कान कायदे राख्या कर थोड़ी सी। के कान कायदे तन्ने समझाऊं, तू समझण की कोशिश कर लिया कर। एक बात बताऊं माँ, तन्ने मैं राजी रखूं, तू मेरी सासू होगी, मेरी माँ होगी, और आगा मन्ने ठेका ना है। इब के नहाण खाण ने सै नहीं, ना गैल तावे, ना आगे है, तो के कर सके है? ले सूट मैं सिमा के दे दूंगी तन्ने, पहर लिए। अर नू करो, मैं तो इन्ने लेके जाऊं, चा चू बना लियो मेरे खातर। तुम थारी ही बना लियो, इसी बात ना है। मेरे ती कॉफी बना दी यार। देख लिया माँ, के कहवै थी, अक इसने जवाब ना दिया कर, बिना बोले तो कति सर पे बैठती आवे या। के सोचूं, मैं तो तेरे बाप के बारे में सोचूं, के देख के ल्याया है, कुछ भी ना देखा। बता ने, मेरे माँ बाप और मैं इसका खसम की कमाई खावां कि इसका बाप की कमाई खावां? कोई इसकी तो कोई कमाई ना खाता, पर एक बात मेरे समझ में आ गई, रुपया घमंड सै। लोकेश। हाँ भाई। तेरे दिन हो गई मन्ने एक आधा गिलास फालतू लिया है। कोई यारा प्यारा ही कपिल भाई आ गया, तो क्या में प्या हुआ, चलू में प्या हुआ। एकदम प्लान बन गया। तो पहला बता, तेरा भाई लिया आंदा गिलास और तू लिया हुआ, तेरे तो कमी हो रही है आज का। अब मैं तो फिर बोरोसिल वाले ले आऊंगा, ये चाय पिया गई, मतलब बता यार कपिल भाई। सही बात है भाई, चाय वाली है। ले, हाथ आ गए। बाकी है ना, मैंने ससुर ने मौज कर दी भाई। क्या था भाई? क्या था कि 35 लाख तो ये दे दिए। ले भाई। और 35 और देगा। ले भाई। अच्छा, देखो, देखो, ध्यान है। दूसरा का भाई, रुपया। और बाकी एक बात और है, वो मैं बिजनेस शुरू करूंगा, कंपनी खोल लूंगा। अच्छा, क्या का, की करेगा? अरे देखांगे क्या है, रुपये तो आ जाएंगे पूरे, बाकी फिर है ना, एक काम सुथरा हो जाएगा। बता, बता। अभी सारे भाई ने उससे मैं तम उड़े काम कर लियो मेरे तले, ठीक है? बढ़िया काम हो जाएगा, ठीक। अब जो अपना बिजनेस बढ़ागा ना, फिर ब्रांच खोल दो, तो मैनेजर बन जाओ। जी से लियो। मौज करते हैं भाई, तो ब्रांच वाली बात बढ़िया लगी तेरी भाई। आई बाण में दो चार दिन में आ जाए हैं। ये भी कंपनी तो फोन आ रही है तेरे। मैं भाई बड़ा सा होगा। बड़ा है। बैग सका भाई, बिल्कुल बैग सका। खुद के रुपया खा रहा था, ससुराल का तो बगाए फिर मैं। अच्छा। और छोटी बात भाई खातर ये चीज तो। ये तम शर्मिंदा करो यार। देख, देख। यार, दोस्तां बैठ के यार। भाई है यार। सुन मेरी बात सुन। हाँ, सुना दे। रुपया रे। या बोतल सारी दिखाई है, बोतल दिखाई है कपिल भाई। भाई देख। देख, कत्ती खाली हो ली मेरी यार। कि मैं मंगा ले फिर एक। बढ़िया मंगा, जैमसन वाली मंगा। बता यार, ऑल सीजन मंगा रहा है, कितना रुपया है बच्चे भैया? भाई, देख, बता। मेरी तो आशंका है कोनी मोटरसाइकिल चलाने की। उधार मत कोई भाई जानता हो तो रुपये दे इसको, मत बस। ले भाई, मैं ले आऊंगा। हाँ, ल्याण ने तैयार से भाई, सारे ल्याण ने तैयार है। बढ़िया बोतल है, जैमसन वाली। देख, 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 मारा। बोलो करवा चौथ माता की जय। रुको माँ। माँ, उसने बुला तो ले। आ भी जाएगी। रुक्का तो मार ले, फिर ना नू कहेगी मैं ना बिठाई। रिया, आजा, कहानी सुन ले। हाँ माँ, के कहो थी? कहानी सुन ले बेटा। क्यां की कहानी? के फंड ला रखे तमने ये? थारे बरगे करया करें ये अनपढ़ गवारां आले काम। हम नहीं। क्यां की कमी मेरे धोरे? सब कुछ है। तम करो ये फंड, भगवान नै राजी करो, तमने फिर भी जरूरत सै। माँ, रहण दे, त्योहार के दिन क्यों टोका टोकाई करे? मैं तो तन्नै पहला ही नाटूं थी, पर तू ना मानी। बेटी, ये व्रत तो सुहाग के लिए होता है, ये कोई अमीरी गरीबी के लिए नहीं होता। हाँ, ठीक है, ठीक है। हाँ। तम कर लो सुहाग बाकी, मेरा तो न्यूए जिंदा जागता रहोगा। ठीक बेटा। चलो करो शुरू। बोलो, बोलो करवा चौथ माता की जय। जय। एक बुढ़िया थी, उसके सात बेटे थे, एक बेटी थी, तो उसके भाई उसके बिना रोटी नहीं खाया करते। वो कहने लगी बुढ़िया, उसको बेटी को ब्याह कर दिया और करवा चौथ का व्रत कर लिया उसने। वो कहने लगे, इसने व्रत कर रखा है और रोटी भी ना खां, हम तो बहन के बिना हम भी ना खां रोटी। उन्नै शाम कर दी करते करते नू के खा ले रोटी, खा ले रोटी। तो बोले, नू माँ चंदा निकल जब खा लेवेगी, और हाँ चंदा निकल जब ही खा लेगी। और ठीक है, तो सांझ तो कर ली, बालकां ना खाई रोटी, बहन ने ना खाई तो भाई ने भी ना खाई। सांझ होते के साथ ही वो कहने लगे, भैया कि चलो तो एक काम करें, चंदा जन किस टाइम निकलेगा। अब पीपल पर चढ़ जाए, एक भाई तो पीपल पर चढ़ गया, एक भाई ने छालनी लगा दी अगारे, और एक भाई ने आँच बाल दी, आँच बलती हुई छालनी में कर दिखाई देगी। तो उन्नै देखी छालनी में कर आँच दिखे, चंदा निकल आया। बोली, भाभी, चलो अरघ दे आवां, चांद निकल आया। नू के, भाई जी, तुम्हारे नाम का निकला, म्हारे नाम का ना निकला। नू के, नू बात है? नू के, हाँ, नू ही बात है कि तुम्हारे नाम का। तुम उते बहन नाट करी उन्होंने भावजन ने, और ना मानी वा। और मेरे भाई ने मेहनत करते, मैं देख के आऊंगी, दे आई चंदा को अरघ। दे आई, वो रोटी खान बैठ गई। भाई बहन रोटी खान बैठी तो पहला टूक तोड़े तो बाल आ गया, दूसरा टूक तोड़े तो मक्खी आ गई, तीसरा टूक तोड़े तो राजा का लड़का की सुनामनी आ गई कि लड़का खत्म हो गया। और तो वा तो रोआ पीटी मच गई। वा कहने लगी, माँ बोली कि बेटी तन्नै तो व्रत तोड़ दिया, ये तो बहुत अन्याय करो, जब राजा का लड़का की जब सुनामनी आई है, तो एक काम कर, तो जो कुछ जैसी तेरे संदूक खोल के जैसी साड़ी तेरे हाथ लगे, वैसी साड़ी ले जा और तू जा, चली जा, कुछ भी अगर मिले, झाड़ बोझा, धरती माता, सबके पाँव छूती चली जाइए। तो अगर वहाँ संदूक खोली, सफेद साड़ी हाथ लगी उसके, तो वा ये लेके चली गई। सबके झाड़ बोझन के, धरती माता के, झेली चुचका, सब पर पाँव लगती चली गई। अगर जाके चली गई, एक बैठी थी वह माता, वा के पाँव छुए, वा कहने लगी, बेटी, सात सुर से पति हुई, सात पुत्रन की माँ हो जो। बोली, माँ, सात पुत्रन की माँ कित्ते होंगी? मैं तो राजा का लड़का की सुनामनी आ रही, नू नू कहानी बन गई। नू के बेटी, एक काम करिए, वो दाग मत देन दीजिए तू। ठा के उसे बिटोड़ा में लिटा लीजिए। और वा 12 महीना की 12 चौथ करिए उसके नाम की। और वा की सेवा करिए, तो वा अगली करवा चौथ अब लिया और अगली ने दे देगा तने। बोल, ठीक है, चली गई, रोती जे जावती। तो वा दाग देने को चले, तो दाग देने को ना जान दे। तो जब तक तो खानी रोट, पहले तो व्रत तोड़ दिया, और अब इसकी रक्षा करना चाहवे है मरे हुए की। कहीं ऐसे भी हुई है कि मुर्दा घर में रखा जा। लोग ना, मैं तो ना मान, बिटोड़ा में ना, सब लड़न लगे। भाई ना मानो तो एक काम कर, बनी में खाली बिटोड़ा पड़ो है, और बिटोड़ा में गेर आओ इसने उठा के नहीं है। बिटोड़ा में लाश गिरवा गिर वहीं रहन लगी। तो रोज की नहावे धोवे, उसके बाद उसे नहवावे धोवावे, वहीं उसके भोग लगावे। वजी करती रही, यही 12 महीने की 12 चौथ करी। तो फिर आई करवा चौथ, उन्ने देखा तो गोरा पार्वती जी निकले जा रहे के। उनने कही, गोरा बोली कि महादेव जी, मैं तो देख के आऊंगी, सारी दुनिया में तो आज करवा चौथ का व्रत बननो है, या दुखियारी बिटोड़ा में पड़ी है, कौन है? बोले, मैं तो देख, उनके शिव जी नाट के, उनको ना, कहा देख के आवेगी, दुनियादारी है, कोई हंसे, कोई रोवे, कोई गावे, कोई बजावे। बोले, मैं तो देखूंगी, इसका दुख निर्मल कराऊंगी। जाकर चली गई देखने के लिए। जाकर नहीं उसने देखी तो देखता, बोले, भाई, की बात हुई? और सारी अपनी पिछली कहानी बता दी उसने कि मैं करवा चौथ का धम्म तोड़ दिया था मैंने व्रत। उन्ने तितली अंगली चीर के छींटा दे दिए, हरे हर करके जब मुर्दा बैठा हो लिया, तो बहुत सोया, बहुत सोया। बोले, जैसा सोया जैसा तो मैं ही जानू तो है। 12 महीने तो सुत्ते पड़े थे, आज तू ऐसा करके कनवा बिटोड़ा की हवेली बन गई। मगर सासू बोली अपने औरां ते, मैं जाओ, ये उस पापन हत्यारी को भी दे आओ, एक और वो भी मींस लेगी, वो बेचारी बाट देखे। बोले, जाके चली गई, बांदी देने को गई, देखा तो दोनों धनी बीर बैठे करवा चौथ की कहानी सुन रहे हैं, ताली मींसन लग रहे हैं। आई वा तो भागी हुई, नु के माँ तुम तो नु कहो थी पापन हत्यारी को देवा, तुम तो ज्यादा बढ़िया मकान बन रो, और दोनों धनी बीर कथा सुनने लग रहे हो तो कहाँ, बोले, और तो बोली मार तो मारे, बांदी तू भी बोली मारे। क्योंकि मैं सच में कह रही हूँ मैं। और झट सब दुनिया भाग पड़ी कि मुर्दा जी गया, 12 महीने मुर्दा जी गया। जाके नै देखा तो बता दोनों कहते सास बहू के पावने, बहू सासू के लिए। कहने लगी सासू के, बहू तैं जान जानी कि बिरान जानी? कि ना सासू जी, जान जानी ना बिरान जानी। करवा चौथ माता का मैंने धम्मै व्रत तोड़या था, तो मैं करवा चौथ के कारण मेरे आदमी खत्म हो गया धम्मै। और मैंने उसके व्रत करे 12 महीना के, तो उनको जिंदगी मिल गई। हे करवा चौथ माता, जैसे इस बहू को पहला है, जैसे किसी को पीछे से उसको जिंदगी दी, सबको जिंदगी दी, सुनते गिनते को सुनकर में सब कुछ। यार देख, मन्नै बैंक में जाणा, रुपये गैल ले रहा हूँ, खामखा बांस आगी ना, दिक्कत हो जाएगी। किमे बात नहीं, दे, इसते तो दे। ले। अरे भाईचारा में थोड़ा तो पी ले तू। मान्या कर, ले। बैठे दे, ले, लगाने पड़ेगा। मान्या कर, घणे रुपया काम। अरे तो कोई दिक्कत कोनी, रुपया की तू पी तो भाई। भाईचारा में देख, पी ले आज ही ना। बेइज्जती क्या होती यार? भाईचारा टूटेगा भाई यार। सारे आणे ने पीवां यार। कोई ना, फिर आज और पी ले। अरे दे भाई, रोज बैठा बा। दे यो, यो। अरे तू भाई पी ना यार। तू यो तो पी। ले तू पी। बना दे, पी ले, पी ले। पी ले, पी ले, पी ले। हाँ, शाबाश। और घाल भाई के। डाल, डाल। और बस है। अरे तू पी ने। अरे मान जा यार, बस। अरे किमे दिक्कत ना, तू पी। बस तो। हाँ, पी, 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 पी। पी, पी। अरे जाण दे मित्तर, जाण दे, जाण दे। अरे पी ले। अरे पाणी पुणी तो पाणी दो, पाणी दो। उसमें ठंडा पड़ा, ठंडा मिला दे। ठंडा, हाँ, क्या था इसमें? वड़ंगा था हमरा। ले, ले, तो ले, ठंडा। पहले डाल दे एक बार, ले। इसमें कोल्ड ड्रिंक मिला लिए थोड़ी। ले, मैं बनाऊंगा, तू बस भाई का, बस भाई का बना, ले। मैं बनाऊंगा बढ़िया सा भाई खातर, ले। दम के सोचो, मैं न्यूए जाता है बैंक में। क्या करने जाता? 70 लाख रुपये है मेरे पे। दिखा तो दे भाई, कितना को है? 70 लाख कित तै लिया है रे तू? हमने देख्या भी ना कदे, दिखा दे। वो तेरा सुसरा? पकड़, हाँ, वो। ओहो भाई। दिखा, दिखा। दिखा। दिखा दे कोई ना भाई। नू करे कदे देखे कोन, दिखाऊं ना। काट लेगा, आपे काट लेगा, दिखा दे। देख। ओ तेरी भाई, 500, 500 की कच्ची। अरे जी, फुल चीज है यार, मैं सही है जमा। ठीक है। तो बैंक में जमा करवागा बता के? हाँ, बैंक में ले जा, छोड़ आ, रोए। छोड़ आऊंगा कि छोड़ आऊंगा, कोई दिक्कत ना है। करवा दें जमा। ले, और आराम से लेट जा, किमे दिक्कत कोनी तो। टिटा भाई ने। लेट जा आराम तै, उरे यहाँ, लेट। आराम से लेट। पैर सीधे कर, पैर सीधे कर। ले उरे ना। सुनो, चलो बचा। चलो भाई, अपना काम हो गया है। हाँ तो ये ले चलो के ठंडा अपना। अरे, इन्हें धरे रहने देना, बतेरे ठंडे आ जाएंगे। 70 लाख रुपये। 70 लाख में ठंडे कमी होगी। वड़ंगा पड़वा दिया था कि धानां का? पड़वा दिया था बाबू। हाँ, तो उनके पैसे दिए ये? दे दूंगा, काल दे दूंगा उनको तो। हो गया होगा, अब तो खेत का सारा नक्की है। बाबू। हाँ बेटा। देवर तै बात हुई है के? घरां क्यां तै ना इब लग? आया ना इब तै? ना, वो तो पूछी थी मन्नै, वा तो किमे बताए ना रही, बोला काम होगा। उड़ान तक कौन से काम हो बाहर? लेट होया है ना करे वो कदे, एक बार फोन मिला। ठीक हो, इतनी वार तो उसने कद्दे भी ना करी, आज कड़े उलझ रहा हो। अरे या तो टका हा जवाब दे माँ, किमे ना बता के दे रही। स्विच ऑफ बोल रहा उसका फोन तो। स्विच ऑफ बोल रहा है? दिन में भी ना आया आज। कित ढूंढे उसने, किमे बता के जा रहा होगा। किमे ना बता के जा रहा, अगली नू कह बोला किमे काम होगा। इसे कौन से काम हैं जो आधी रात नै होंगे? उड़ाने तो कौन सा काम हुआ, ये तो आ जाना चाहिए था उसने। तू कोई ना ला, मेरा पड़ो जाके। किते न किते पावेगा। चिंता मतना करियो, हम देख के आवां, हाँ। नू कह के चला गया, चिंता क्यूकर ना करां? तू आज जवाब ना दे। कौन तो, क्यों परेशान हो गए ना, टोणा आ जाएगा, बैठा होगा थोड़ी थोड़ी कोई। चिंता की तो नू बात ना, कदे लेट ना होया इस टाइम ती। ए माँ, तने बेरा त्योहार है यार, बस हम बैठा होगा। जब बता डर लागे त्योहार है, ये खाने पीने नरे बैठे रहे हैं। और किसी गलत संगत में फंस गया हो ना, तो फिर बेरा ना के होगा, के ना। पहले भूखी है, तबीयत खराब हो जाएगी। अरे तो है, देख ले, कितने नहीं पाया। एक वो नोरा और बच रहा है, उसमें बैठा करे कई बार ये। उठो और देख लिया। हाँ। आ जाओ बाबू। देख भाई। ले, पूरा पड़िया सै। हराम की कमाई आओ सै ना, वो नुई मरिया करे मेरे ससुरो। इन बोतलां नै हटा दे, ठा ले चाल इसने। नाक कटवा दी इसने तो गाम में। अरे बापू का बच्चा, खड़ा हो। खड़ा हो। ना पड़ दे। ना मारूंगा आलो, देख ले, छिड़क आओगा। कर ले खोसड़े। गाम देखेगा तो के कहेगा रे? थोड़ी बहुत तो शर्म कर लेवा भाई बाबू की। शर्म हो आ तो सुसरा ये काम करा के। रिया, तू बैठी इस फोन में बड़ रही। देवर धोरै कर ले ना फोन, चांद लिकड़न नै हो रहा, फिर कुणानी आओगा? एक बात बताऊं बेबे, वो थारी ढाल ठाली ना हांडता अक चांद लिकड़ आओ जब भी आओगा। अरे मन्नै कौन सा व्रत राख रख्या है? आओगा जब खा लेंगे हम रोटी, तम जाके अपना खोल लो व्रत और किसी बात करे है तू? उड़ान तक तेरा आदमी घर भीतर ना आया, तेरा कोई चिंता ही कोन्या। किमे काम सरे जा रहा होगा। ये रात तो बेबे पहले तो काम कोई ना, इसा के काम होया जो घर तै बाहर रहना पड़े? लुगाई नै जण फुर्सत ए कोन्या फोन तै। थारे तै बताऊंगी ना मैं सारी बात, फुर्सत ए कोन्या फोन तै। जाके अपना काम को करया जा, ना आ जा मेरी गेल्या माथा मारण। हाँ भाई, मन्नै नू तो बता दे, कै एक दिन तै पीण लाग रहा है? बाबू, के बताऊं, मेरे गेल्या धोखा होया है। रुपये धोखा होया है? डॉक्टर ने तेरे तै बताई है, सुनी होगी, के कहण लाग रहा था, आज का कोन्या, कई दिन का पीण लाग रहा है। और आज भी तेरे तै दो ढाल की प्या राखी सै, किन में बैठे है भाई साहब? बाबू, होगी भूल। यो ब्याह पीछे ना तन्ने नकेल खोल दी इसकी। जब मन्ने रखा ना तो ये बिगड़े नहीं है। मन्ने के नू बेरा था अक नू बिगड़ेगा? ना मेरे तै कोई इसने बताई अक यो नशा करे सै। किसने बेरा था? हमने के बेरा था यो नशे करण लाग रहा है? ना तेरे कान में जरूर घाल है। बाबू, तम क्यों ठा के ल्याए मन्ने? मर जाण दो। मेरा तो वो धोखा लाग रहा है। हाँ। यार दोस्त जो बैठा करदे गैली, उन्होंने मेरे 70 लाख रुपये ठा के भाज गए वो। कौन थे एक बार? 70 लाख? तू ले कित तै भाई इतने रुपये? बाबू, इसका पापा ने दिए थे बिजनेस शुरू करने खातर। अरे तन्ने म्हारे ती बताई भी कोना। बाबू, बिजनेस शुरू करण खातर दिए थे, नशे करण खातर नहीं। तो फिर हम डूब रहे थे के? क्या खातर ले आए तुम थारे घर तै रुपये? अरे देवर, नौकरी करया करता, तन्ने बिजनेस की के पड़ी थी? अरे जरा पी लिए तो सलाह तो ले लेता, बड्डे बैठे थे घर में, हम मर गए थे के? और तेरे गोड्डे इतने टूट लिए थे, अब सुसराड़ की कमाई पै ऐश करेगा तू, हैं? आवे थोड़ी बहुत शर्म है? बाबू, इसे ने कही थी। इसे ने कही थी, या तड़के नू कहेगी जहर खा ले, खा लेगा? बाबू, पहले हालत खराब, मारो तो ना कम से कम। और देख लिया, तेरी वजह से क्या हो रहा आज? जी तै मरा आयो, खाली इसे मारी। हराम का जिस पर रुपया आ जाए है ना, वो नुए बर्बाद होया करे। और आज सारा तेरी वजह तै होता है यो। तो बाबू, मेरे तै इन्ने बिजनेस करण की कही थी, मन्ने तो चाह तै ल्या के दिए थे, मन्ने नू थोड़ी बेरा था नशे में पड़ जाएंगे। तो बिजनेस की जरूरत के पड़गी? जी अच्छा भला नौकरी करण लाग रहा था। नाट गए थे नौकरी करने ते। नाट गए थे। सुथरी दाल रोटी चाल रही म्हारी तो, हमने तो को बने बाप रुपया की जरूरत नहीं। मेरी अक्कल पर पत्थर पड़ गए थे बाबू। मैं चोरी का धन भाई नुए बोरी में जाया करे, समझ गए? कमाई वाए हो सै जो अपने इन नौ हाथ हो सै, इन हाथां तै हो सै। इतनी समझ हो ना तो इतना बड़ा कदम ना ठावे। अरे मन्ने या शिक्षा दे रखी थी के थारे तै, अक सासरे तै रपिये लेइयो फिर ऐश करियो। किसे चीज की कमी छोड़ रखी थी? गलती होगी बाबू, माफ कर दो, आगे तै कोनी करूँ। तेरी तो जरा सी लागा माफी मांग ली, और जे किमे 19-20 हो जाए, कित बड़ा है? बाबू, फैसला उसका भी सुणाए दे, वा कोना बसाण के काम कर रही। बेटा, जब बसाणा सै ना, तो ढंग तै रह लो, और ना मिनट एक लागे ही घर नै भेज दे आनी। मन्ने इसी बहू की भी जरूरत ना सै। तो बाबू, आज पाछे कोई गलती ना हो, माफ कर दो। कर दो माफ, बस यो या हो लास्ट में, कर दो माफ। इसने मार जा रे, वो रुपये आदमी भी लिया मार के दूसरा। अच्छा। इब नू देखना, वो रुपये कड़े तै भरांगे, हैं? ये तो खामखा डंड म्हारे घर में पड़ गया। नुए पड़्या करे, ऊँट पे बैठे ने कुत्ता नुए पाड़्या करे। ए माँ, इसका किमे खाण पीण की व्यवस्था कर दे, गोली दे देंगे इसने। बाबू, क्यूकर हो रहा है? वो यार दोस्त सै मेरे, उन पुलिस केस कर दे, उसका आ जाएंगे उल्टे। कर लूंगा वो तो मैं, कढवा लूंगा, जाणू हूँ इतनी सारी। और बेटा, मन्ने एक चीज और बता, ये करवा चौथ तो ये सुहाग की निशानी होंदी होगी, उसे की मारी व्रत करते होंगे। तन्ने व्रत भी कोन्या करया, पैसा इतना मायने राखे है के जिंदगी में, अक धणी मायने राखे है। आदमी जिंदा हो ना तो कितने रुपये कमा लो, ये रुपये खाण ने कोन दे, दो दिन की चमक चांदनी हो इन रुपया की। अरे ये आ जा बेटी। इतने दवाई दे दिए और दे दे। और भाई देखणियो, आप लोगों ने भी यह स्टोरी सारी देख ली होगी। इसमें म्हारा शिक्षा देण का यो मतलब था, यो उद्देश्य था। भाई, एक तो जो करवा चौथ आवै है, लेडीज सारी नू सोचे हैं भाई, ये लुगाई पताई अक म्हारे सुहाग की उम्र लांबी हो, लेकिन किसे किसे के दिमाग में कीड़ा हो जाया करे, गंद भरया हो जाए ना, वो अपने पीहर की मरोड़ दिखाओ रे पिया की, उस मरोड़ में आके बालक बिगड़्या करे, सुधर्या नहीं करे। हाँ, ठीक है भाई, कोई इमरजेंसी है, किमे बीमारी सीमारी है, हम उसकी मदद करो रिश्तेदार की, हम नू नहीं कहते अक मदद ना करो, मदद करो रिश्तेदार की, लेकिन नू नहीं अक बेमतलब नै रुपया दे दिया, अगला ले भी बरत किसे ढाल भी। तो भाई, इन चीजां में कुछ ना सै, अपने रिश्तेदारी बनाए रखो। म्हारी तो भाई या छोटी सीख सै, जिस आदमी पर पराया रुपया आ जाए है ना, वो जिस ढाल म्हारा छोरा आज बर्बाद हो रहा था, नुए बर्बाद होया करे। इंसान का कमाई वाही डट्या करे जो खुद अपना हाथ कमावैगा। इसी के साथ जय हरियाणा। जय हरियाणा।